समय चरवा गे मैया हकौ खबरवा भूरा गे। कैसे बतायो समय चरवा गे मैया हकौ खबरवा भूरा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। कैसे बतायो समय चरवा गे मैया हकौ खबरवा भूरा गे। कैसे बतायो समय चरवा गे मैया हकौ खबरवा भूरा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। कूट दलत तो दमदवा मैया बाबू सोना बोली बोली बेडरूम में बोले कई गे। प्यार वाला बतिया बोलती कानथिया खोलवेल कई गे। बाबू सोना बोली बोली बेडरूम में बोले कई गे। प्यार वाला बतिया बोलती कानथिया खोलवेल कई गे। मुँहमा में खाना खिलैल मैया हो गलियो हम मजबूरवा गे। मुँहमा में खाना खिलैल मैया हो गलियो हम मजबूरवा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। कूट दलत तो दमदवा जाके मैया पंडित जी से दिन महंधरा वाले गे। हमरा मैया ससुरा से नहरा भोला वाले गे। जाके मैया पंडित जी से दिन महंधरा वाले गे। हमरा जल्दी ससुरा से नहरा भोला वाले गे। अइबो नहरवा लौटी न जाइबो मैया हम ससुरा गे। अइबो नहरवा लौटी न जाइबो मैया हम ससुरा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। कूट दलत तो दमदवा मैया जैसे कूटो हकौ चूड़ा गे। सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौक देवन बिघा।